के बारू बटोरले मोहाला कौना हो बात के कइले बारू हाला होई ना हाला होइबे करी ऐसे कैसे होई काहे के बारू बटोरले मोहाला कौना हो बात के कइले बारू हाला करी ना अरे लागल ना लाज जुटल समाज आज क्लियर बतई हो हम जवन पूछा साफ सुथरा बात बताओ। एक सेकंड साफ सुथरा बात बताओ कि तू पति के साथ रहबू कि देवर के साथ रहबू? हम देवर साथ रहबू। सुनो अब नहीं हम केहू से डरब हम पति पर नहीं देवर पर रहब ए हो अब नहीं हम केहू से डरब हम पति पर नहीं देवर पर साफ साफ बतिया बतावा हो कुछ न हमसे छुपावा हो गाँव जवार पका पड़ी असर ऐसे ना इज्जत डुबावा हो। सुनिए ना ज्यादा लत बतुआइए समझे हम लाचार सरकार बनी पोती से सुख देला ना रखेला दूर गहती से अरे बोला तू सच लागे नया एको बतिया तोहर ना झूठ सुना। एक सेकेंड क्लियर बतावा पति साथे रहबू कि देवर साथे रहबू? हाँ क्लियर बाम देवर साथे रहू। अरे अब नहीं हम केहू से डरब हम पति पर नहीं देवर पर रहब ए हो अब नहीं हम केहू से डरब हम पति पर नहीं देवर पर बका बतावा परेशानी हो तोहरा से हम पूछतानी हो गोदी में लइका बा बोलो जवान के कर हउए निशानी हो। अरे बोला बोला हमर मर्द के हां का जो बोला गोते बा हमारा पायो छरम हम भतार पोना रहब देवर संग एहो छोटन रंजीत के बनलू तू मित चित फिर लागता तोहार हो तार तो प्यारा दिल लागल बा देवर से ना भइल बा कुछ। पति से बचाव होई आ देवर से प्यार होई तो हो गइल बता का करी। सुनो अब नहीं हम केहू से डरब हम पति पर नहीं देवर पर रहब ए हो अब नहीं हम केहू से डरब हम पति पर नहीं देवर पर रहब। ए माइक हटाइए फाइनल है। बंद करो कैमरा।